बुनखाना कम तो बेसी फल से कम तो बेसी घूर से तास खेल छाड़ दी भी खुशी बने थे तका तो पैसे को ले तो मगे बचा जानती ने कमाइ लबो निजोर जाने तास खेली फैलाबो मतलब जो अता छाड़ दिए ना मानो भी खुशी ईश्वर भी खुशी हो दे फोन ना घूरे दे इधर तो निजोर खाए इंजॉय करे पहले भी खाली ताशी ना खेली भी दिए तो निजोर पेट करने है तो ठीक है अब लिखा काम फाला से समझे तो काम सम एडवांस होले भी हजार भी जीवन है मरो ने काम करो बोले होता है अपने हमें लेने काम करो ओए साथी गल फाला से अपने काम तो फाला से मोन दिन घूरी पहले भी हमें होता है थोड़ी थके एम सी मुतु तो खाबी इतु तो निजे पेट करनी है बोले भी तासी ना खेली भी बुझी से रोम मुतु तो अपने खाबले पड़े खाबी ना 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 भाई खाली तासी ना खेली भी जाए हाँ समझे पूरा अपने खान लगा दिल पाए जाबो एडवांस बोले भी जीत आओगे चंगू उठाने ठीक है ओ ब्रो खोले लाल खाऊ दे पता है इनके तो पूरे काम हो जाए तास दे फैला था वो अपने भी एकदम अतत भी ऐसे साथे इन्हें तो ना करोगे वही वही ना करोगे वही ठीक है सर तुम्हारा कम चली था क्यों दे तास ना खेलें दे कमाद ला दो ना अपने खुशी आ जाए मतलब कमाए मगी बजा खान लगते तो कमा बोले हजरा तास खेली थका ये तो घर नहीं क्या बोले मगी खान लामार खाबे तास पीछी खेले दे इन्हें कोई एक हफ्ता कमा से जाना एक दिन तास तो फैला दी तू ये चल रहा है तास रूम खेलिया खा दो अलग छड़ ने अपने भी इन्हें की थक लेना तीन हफ्ता बोले ना थको एडवांस लोगों को ले भी दीबो अपन की भी सरों ना गुरु ना ठीक लो था भी और काम भी ना ठीक गुरु भी बोले भी अभी अपनी खाने का कबूल मोल थका एक तो बोले तो अपनी खान बाकी बजा खान लोगों तो हजरत चाय से को नहीं चाय थे तो इसी पावर तो तखन के ना दिखना अपनी खान तास थे खेल था ये तो बिया थे तो पूरा अपनी खान मिला के ना कुर थके बचे तो पूरा मोरम बहन ना कुर दे काली बोल ये कम आशे तो बाकी बजा खान के जाने थे पूछा बोला के दे पत खा लोगे पत खा पीछे दे अपनी खान ला हजरा दीदी बोले नहीं तू तीन तीन दिन ला हजार दीदी बोला सीधे अपने खाना हाथ खा बिछे नहीं ठीक है तास तो जानना के लिए बाकी बजा खंडे भी मोहन बजे अपने खान मिला के नहीं जाने तास खेली था तो अभी खुश ना पाए अरे मगी के तो आराम गुरी बहुत ही लगे अपन तो मगी के मरम नहीं लगे ओए तो एक ही लोगों ने कमा था तो हाँ फल भी ऐसे बोले भी अपने खा मगी खाएंगे सहने पीछे मोर मजा हो अरे कम से कम मगी खाएंगे तो हल्का हल्का चीज कम गुरु दिवो लगे ओ सदी अपन तुम तो मगी तुम के मोरम ने होला हमें सबसे ओ इन्हें मगी खाएंगे तो आराम गुरु दिवो हमें अपने खाएंगे सही ना मोन पीछे बिखाए
ওতাই আমি খামরা বি তুক দু মাগি খং গুরে দে মাগি খং গে মরম গুরু লাগে দে এয়া খাবলে না থাকিলে বি আ মাগি খং গে তলব মরম গুরু বি ওতো খান না কাম ইনো গুরু বি না হলে আমি দু আপনি হেন সাইন কিছু মন কে থাকি দুবরা ওই তু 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 মাগি খং গে তো আনে না তো ওই হলে বি আপনি আনি আমি কিছু মন দেখাই দে ঠিক আছে আজি আইব দিবি কালি পরশু আপনি একলা কামাবে ঠিক আছে যে যে একটা বুড়া আমি লাগা সাদি কাম ঘুরাইছে সাদি কাম তো বেশি ঘুরাইছে আপনি ফাল কাম ঘুরাইছে হলে বি মাগি বাজার নিয়ে মরম না ঘুরে মাগি বাজার নিয়ে এমন হার দাম ঘুরবো দিয়ে আমি ফাল লাগে না দে বসা আছে কমসে কম কামাব লাগে হলে মাগি বাজার নিয়ে তো অল্প কাম তো হালকা দিব লাগে তো সার্ভিস নে তো কিনবো লাগে তো আয়া সার্ভিস তো কিছু মানে কি নাই খেদি মানে তাহলে কি অল্প সস্তা কাম দিয়ে হালিব দিব লাগে চাই কিনে সাবি না বাজার খান তাকে বুকি কিনে এমন তাক ট্রিপ কাম রবি একদম হার্ড কাম করবো দিয়ে ঠিক আছে যদি কি কাম ঘুরে দে বসা ঠিক আছে চলো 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 এই তো দিদি হয়েছি লাগে যাবো আমি কই দিব ভাল আছে ভাল আছে কম আছে ঠিক আছে বলে কি আপনি খাম না একটা ইয়া ছোকরা পুরা তো ইতো আছে খা তো আপনি কি খাই দে ঠিক আছে সামদে না ও তো এনে কব লাগে তো 300 অনুখান কালে করুন না আর্মি লাগা খাবো দে ঠিক আছে নেই অনুখান খেতে কাম করে মানে তো বাকি মতো এসব কাম করে তো আঠ লাখ কাম কাম কর লাখ কাম আলাগ আলাগ নিজের পেট কারণে নিজের বাচ্চা খান পালিব কারণে নাকি কাম করে থাকে আছে যে তো সাম হয়ে যাচ্ছে ঠিকা খাই না খাই লোক আরো টাকা লোক দে হাজার তো আরো কিংবা তুক আছে বলে অ্যাডভান্স বি আনি লোবি না আরো কালি পরশু আই থাকবি আরো সাথে তুজন তো দে দে কোয়ালিস না 300 কলে করলে বদল খাবো দে তাস খেলে আসে তো দিদু খাই বলা নাকি নাই এইটো বুড়াটো এতিয়াতো নাখাবি খাই কিনে যাই কিনে মাকে লগত চেকৰা কৰি থাকে এইটো ঠিক নাই কামটো কৰিছে বোলেতো এনেকুৱা কৰিব লাগে ৰাতি তাক হ'লেগি নিজৰ মাকী বজা খুন্দি পাৰিবলৈ কাৰণে আমি খালি আৰাম কৰি জলদি জলদি ছুটি হৈ থাকিলে এক্সট্ৰাকৈ পাব এনেকুৱা কাম কৰিলে মাকী বজা খুন্দি পাৰিবলৈ পাৰিব ভাল আছে আপুনি খালা কাম ঠিক আছে আপুনি খান কাম এনেকেই কৰি থকাটো আমি চাগিনে বেছি খুচি পাইছে দেই কালি পৰশু নহ'লে কি কাম দে এনেকেই মাতি থাকে আপুনি খান এইটো আলচি খানটো কালি পৰশু ক'ত হাজিৰা পাব হয়তো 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 মন দিয়া খান এনেকুৱা খানটো অলপ চাই দিব লাগে তাই খান চাই খান হ'ব না ভাল আছে এইটো কাম ঘূৰা খতম হোৱা চাচাত আপুনি খান হাজাৰটো পাই যাব দেই মন দিনে কাম কৰিবি ঠিক আছে কালি হ'লেগৈ আৰু আহিবি ঠিক আছে ঠিক আছে হাজাৰ খানটো কমটো খুব বেলেগে কাম ঘুরা মানুষ হতাই হাজার উপায় থাকব তারে কিনে কে মশলা করে আমি এখন পার্ট রুম বানা আছে তো ইটা করে বানা তো কিনে তারে কিনে কে মশলা করে হালে আছে তাকাত আছে রে আপনার
टंकी बनाबो बोले इटा बना लेकिन तारा चीन प्लाईवुड बनाए कि फ्रेम इन गुरु मसला इनका हारी गया ना सब चीज कर रहे बना बोले मन थे तो इटा बड़ा ना इनके लगा पर बना बोले प्लाईवुड बड़ा फ्रेम बनाए कि इन्हें पन्ना पार्ट रूम होगी टंकी होगी अलग अलग इन्हें पन्ना सब किसी को बोझे रात्रि तक बोझे तुम्हें पर जाओ खेल देव हजार दिन वो हम लोग कोई लगा ताश खेले खान दो तभी ना मदी ले भी ना रुखे इतना कमाई लोशे तो खान दो ताश खेले बोले तो खान चाहे जैसे ये ताश खेले बदली दे ना एम सी खाई बोले जो तू निजो ये खाई दे तो ना हो जा तो सभी ना ये तो पूरा तीन जून तो सभी ताश खेले बोले जैसे तो खान मदी बच्चे इतने जन्म मकी बच्चा लगा लोग खाओ ना हो अच्छा I'm gonna go to the fucking ego that was